रायगढ़ जिला के खरसिया विधानसभा क्षेत्र के ग्राम खोखरा में संगीतमय राम कथा के आयोजन हर दिनांक 29 मार्च ले 7 अप्रैल तक चलितमान हवे, जहां पूज्य साध्वी राधिका किशोरी जी के प्रसंग संवाद कथा सुने बर आयोजन में हजारों के तादाद में प्रतिदिन लोग, ग्रामीण जन, महिला, पुरुष, सियान, सज्जन, छोटे बड़े ननिहाल मन के आगमन हर होत हे, जहां 29 मार्च से 7 अप्रैल तक चलितमान कथा प्रसंग में राम कथा के संवाद चरित्र ला संगीतमय रसपान लेकर के पिरोय जात हे, जहां आज पांचवा दिवस में छत्तीसगढ़ शासन पूर्व शिक्षा मंत्री एवं क्षेत्रीय विधायक उमेश पटेल के आगमन होइस हे, जहां उच्च शिक्षा मंत्री हर श्री राधिका किशोरी जी से आशीर्वाद घलो ग्रहण करिस हे, जहां आप मन देख सकत ह कि आयोजन में संगीतमय राम कथा के रसपान ग्रहण करे बर क्षेत्र आसपास के हजारों के तादाद में ग्रामीण मन निस दिन अपन समिति में उपस्थिति ल घलो देवत हें, जहां खोखरा में आज श्रीमद धारा के और संगीतमय राम कथा के आयोजन हर प्रतिवर्ष चलितमान हावे, जहां सरपंच कलावती मकरध्वज पटेल के मार्गदर्शन में खोखरा में संगीतमय राम कथा के आयोजन हर 29 मार्च से 7 अप्रैल तक होवत हे।